नमस्कार, प्रणाम। हम आप सबके छोट भाई दोस्त अभिनंदन बिहारी। आज देखा तनी मार्केट में हाल फिलहाल के बात बा, एगो पोस्टर लॉन्च भइल लोटस म्यूजिक से। खेसारी ट्रेंडिंग में, पवन पेंडिंग में, ऐसा ही कुछ नाम बा। आज बड़ी गर्व के बात बा कि आज देखा तनी कि भोजपुरी के लेवल बहुत अच्छा बा, बहुत जल्दी विकास कैलस उठल है। जहाँ तक ऐसा लागता कि हमार भोजपुरी के भी एगो जगह बन जाई, एगो लेवल बनल बा, बनी। लेकिन और इनका खातिर हम ई ना कहम कि एमे किन्हीं एगो दूगो के योगदान बा। ये भोजपुरी इंडस्ट्री के खींचे में बहुत सारा स्टार कलाकार के योगदान बा, सब केहू खींच के ले गल बा। अब जैसे मान ली कि पवन भैया, खेसारी भैया, रवि किशन भैया, दिनेश लाल यादव निरहुआ भैया, परवेश लाल भैया, मैंने कतना के नाम बताई, मनोज तिवारी भैया, मैंने हर केहू बा, बहुत लोग बा। अगर हम नाम बताएं तो हमरा लागत है कि वीडियो में नामे बतावत वीडियो 10 मिनट के हो जाए। एक खातिर रउआ लोग सब केहू जाना तानी और बहुत खुशी मिला था कि हमार भोजपुरी एगो जगह बना ले बा, एगो जगह बनावता। और ऐसा लगता कि आवे वाला समय में सबके टक्कर दे। लेकिन जहाँ तक अभी हाल फिलहाल में देखा तनी, साल डेढ़ साल से कुछ पुराना मैटर भी है बा। और आज हाल फिलहाल कल परसों के बात बा कि क्या कहता वो गाना के लेकर के। और गाना हम सुननी है तो मैं कहता कि यार ट्रेंडिंग में भातार पेंडिंग में। तो हमरा कहे के मतलब ई बा, खेसारी भैया से खास करके अनुरोध बा कि भैया जौन गाना होखस ओकर नाम दी, टाइटल दी। और सबसे पहला कि सारी भैया, पवन भैया, प्रमोद भैया, गुंजन भैया, मने जौन खास तौर से गायकी करी ले जा। जैसे निरहुआ भैया बड़न तक कम गावतारन, परवेश भैया बड़न तक कम गावतारन, मनोजो भैया कम कह दिलन, रवि किशन भैया भी कम गावतारन, यश कुमार भैया कम गावतारन। लेकिन पवन भैया, खेसारी भैया, अभी नया में रितेश भैया बारन, गुंजन भैया बारे, सब केहू बनी जा। और सब केहू गायकी से बनी जा, आ गाना गाइला, फिल्म भी बनाइला, बहुत खुशी मिलेला। और आप सब लोग के बहुत बड़ फैन है और आप लोग के देख के, आप लोग से सब कुछ सीख के आज जौन गावत तानी, बजावत तानी, चाहे कुछ करतानी। हम एगो सिंगर हई, गाना गाइला, बहुत सारा गाना हमार बाजल है, रिया फिल्म से बहुत सारा गाना बाजल, रउआ लोग के प्यार आशीर्वाद मिलल। तो हम आज हमरा ई बात बड़ा बुरा लागल है कि गाना के नाम, गाना कुछ और, नाम कुछ और नाम के लेकर के बहुत हमरा जैसन जौन भाई बारन, दोस्त बारन, तो माने जौन जिनकर फैन बा उनके पक्ष में जाकर के गाना गावता। उल्टा कोई जिला पर गा देता, कोई जाति पर गा देता, कोई नाम पर गावता। माने ई कोल अच्छा नहीं लागत। ई सब भोजपुरी के लेवल जहाँ तक गिरी है से बढ़ी ना। तो आप लोग से विनती बा, खास करके कहावत है कि एगो बाप के अगर 4 गो बेटा बा, तो अगर बड़का ही खराब हो जाए या बड़का ही गलत रास्ता चुन ली तो स्वाभाविक बा कि छोटका वही रास्ता पड़ जाए। तो प्लीज़ आप लोग से पवन भैया, खेसारी भैया, रितेश भैया, माने जितना भी बड़ कलाकार बने फिल्म इंडस्ट्री तक, उन सब भैया से हाथ जोड़ के विनती बा कि प्लीज़ ऐसा ना करी। आज जहाँ तक होके अपना माटी के शान भोजपुरी के बचाई और अपने आप में विवाद जन करवाई। लोग बहुत सारा गाना देखनी है, केहू गावता कि पवन भैया शेर बारे, कोई गावता खेसारी भैया शेर बारे। तो ऐसे में माने एकदम किचाइन होता, सफा मार्केट में कुछ बात ही ना। देखा तानी कि बहुत हिंदी जाने वाला लोग, पंजाबी जाने वाला लोग भी भोजपुरी के फैन भइल जाता और सुनत रन गाना। लेकिन ई कुल जब वो लोग देखी हन तो हमरा नहीं लगत कि भोजपुरी के लाइक कमेंट आई ना, उम्मीद नहीं है।
तो एक खातिर अगर लॉन्ग टाइम तक अपन भोजपुरी के रखे के बा, अमर बनावे के बा, तो प्लीज़ आप लोग से भैया गुजारिश बा, विनती बा कि जौन गाई टाइटल दी। और बहुत सारा शिकायत इहो सुने के मिला था कि पवन भैया फलानवा के गाना गा दिलन, खेसारी भैया फलानवा के गाना गा दिलन। तो ये सब पर ख्याल करी तनी ध्यान रखी, काहे कि रउआ लोग सरताज बनी जा, भोजपुरी के आन बानसान बनी जा। आप सभी सब केहू इतना मेहनत करके भोजपुरी के इतना ऊपर ले गनी है, लेकिन कहावत बा कि बनावे में पूरा उम्र कम बा, लेकिन बिगाड़े के लिए पलक झपकी आ समझी कि वो काम बिगड़ गई। तो प्लीज़ आप लोग से विनती बा, आप लोग हमरा बड़ा खुशी मिलेला जब कोनो बिहार में, यूपी में, चाहे भारत देश में कोनो तरह के संकट होला तो रउआ लोग खड़ा होखिला, बड़ भाई बन के, देश के बेटा बन के, सपूत बन के खड़ा होखिला। तो बड़ा खुशी मिलेला कि आज हम जौना के चुनले बानी, हमार पवन भैया, खेसारी भैया, माने जितना हीरो भैया बड़न सबके चुनले बानी, तो आज हमरा दुख में सुख में साथ देता। तो प्लीज़ एक जगह आप इतना अच्छा काम करीला, लेकिन थोड़ा थोड़ा के लिए खराब कर दिला, तो तनका ये सब पर ख्याल करी अपना भोजपुरी के बचा ली लोग। अगर ऐसा रही तो लाखों करोड़ों जो स्टार बा छोट, वो सब केहू सपना सजावता कि हम फिल्म में जाएम। केहू के चॉइस बा कि खेसारी भैया के संगे काम करब, केहू के चॉइस बा पवन भैया के संगे काम करम, केहू के चॉइस बा निरहुआ भैया के संगे काम करम, केहू कहता रवि किशन भैया के संगे काम करम। यानी हर केहू के अपन अपन सपना बा, लेकिन अगर रउआ लोग ऐसा करब तो जौन ओकरा दिल में जगह बनल बा, श्रद्धा सजल बा, वो सब टूट जाई। बाई चांस अगर भोजपुरी पर बैंड लग जाए, चाहे कोनो कारणवश बंद हो जाए भोजपुरी इंडस्ट्री, तब कहाँ जाए, ये सब कहाँ जाए। तब ये जन सोची कि हम 1 लाख 5 लाख कमा ले बानी तो हमार गुजारा हो जाई, हम जी ले, तो वो सिर्फ रउए तक रही। एकरा बाद राउर बाल बच्चा, राउर आवे वाला पीढ़ी कहाँ जाई। कलाकारी लाइन में जौन लाग गल बा, ओकरा दोसर काम अच्छा ना लगेला, दोसर काम चाह के भी ना कर सकेलन। तो यही खातिर आप लोग से गुजारिश बा भैया, प्लीज़ आप लोग इस सब पर ध्यान दी। कोनो राइटर से गाना लेता नहीं चाहे तो एक बार ज़रूर उनसे, भले ऑर्डर ना तौर पर, ऑर्डर देवे के तौर पर ना पूछी, लेकिन गुजारिश तौर पर पूछी कि ई गाना केहू के उठावल नहीं खेनो, केहू के गावल नहीं खेनो। काहे कि देखा तानी कि हमरा लेवल के जितना सिंगर बा, केहू खेत बेच के आवता, केहू कर्जा लेके आवता, केहू अपना माई बाप के गहना गुड़िया बेच के आवता। बड़ा श्रद्धा से, बहुत ही कष्ट से बेचारा एगो गाना लिखवावेला, गावेला और मेहनत करेला लोग दिन रात जाके। और एगो गाना जैसा ही अगर हिट होला तो हम चाहे आप अगर कोनो उठा के गा देम लोग, तो सोची वो आत्महत्या न करी तो का करी। अगर 10,000 20,000 कर्जा ले ले बा आ गईले बा, आ वो गरमा के रउआ उठा के गा देब, ओकरा गाना के बाजे के मौका ना दे, तो का करी। या तो पागल हो जाए या फिर वो आत्महत्या कर ली। तो प्लीज़ आप लोग से गुजारिश बा, ई कुल ना करी। और कोनो जातिवाद, चाहे हम छपरा जिला कहीं, चाहे हम आरा जिला कहीं, चाहे बलिया जिला, चाहे सिवान जिला, कोनो जिला के रउआ हैं, लेकिन रउआ एगो कलाकार हैं, रउआ पूरा देश के हैं। जहाँ राउर धर बा वही जा राउर घर बा। तो ई मत कहीं कि हम ई कास्ट हैं, वो कास्ट हैं, हम अपना कास्ट के पक्ष लेम, हम अपना जिला के पक्ष लेम, ना, ऐसा मत सोची भैया। काहे कि अगर रउआ ऐसा सोचम तो खाली अपने जिला से ना जियम, रउआ पूरा देश सुनता। रउआ लोग इंटरनेशनल लेवल पर बनी जाए, और रउए लोग ऐसा करब। जब बापे ऐसा करी तो बेटा कैसन करी। यही खातिर कहिले भैया, प्लीज़ आप लोग ऐसा ना गलती करी और ना ऐसा केहू के सीख मिली। तो आप लोग से गुजारिश बा। और हम रउरा सामने बहुत छोट बानी, जैसे हाथी के सामने एगो चीटी होला वैसा ही बानी जा। हम रउए लोग के देख के कुछ गाइला, सीखिला, कोशिश करीला कि हम पवन भैया जैसन बनी, उनका संगे काम करी, खेसारी भैया जैसन बनी, उनका संगे काम करी। तो रउए लोग के देख के हम कुछ गावतानी, कुछ सीखतानी। अगर रउए लोग गलत चलेम, गलत करम, तो फिर का हम सीखम।
हमहूँ इहे कुल नहीं सीखब। त आज रउआ दोसर के गाना उठा के गायम त हम कहब जब पवन भैया गा दिलन त ना खेसारी भैया गा दिल त हमहूँ एगो के गा दे तनी का हो जाए। इससे मार्केट खराब होला भैया, आप लोग ना करी। जहाँ तक उम्मीद बा कि यहाँ से ऐसा शिकायत ना मिली और रउआ लोग सर्वोपरि हैं भोजपुरी खातिर और रउआ लोग ऐसा गलती ना करी, ऐसा लेवल मत गिराई अपना भोजपुरी के और आगे लेके चलिए और अच्छा करी। और प्लीज़ आप लोग थोड़ा ध्यान करिए छोटा छोटा बात पर, काहे कि बनावे में लोग के उम्र बीत जाला लेकिन बिगाड़े में एक छोटा सा अगर गलती हो गई तो बिगड़ जाला। तो प्लीज़ आप सबसे विनती बा कि थोड़ा सुधारी, भोजपुरी के बचा ली आप लोग के हाथ में, प्लीज़ भैया प्लीज़। बस हम इतने कहे कि काहे कि हम रउआ लगे बहुत छोट बानी, जितना हमरा बुद्धि रहल जितना हमरा समझ आइल उतना हम कहनी है। अगर एमे कोनो तरह के त्रुटि हो गल होखे बोले में चाहे भाषा में, केहू के अगर बड़ बारन कोनो भैया और उनकर अगर रेकार लाग गल होखस, अपमानित शब्द हमरा से निकल गल होखे मुँह से, त अपन भाई बेटा समझ के माफ़ कर देव लोग। रउआ लोग गार्जियन बानी, गार्जियन तौर पर बानी और हमरा जितना बुझाइल उतना हम कहनी है, अपन मन अपन विचार रखनी है जाए। रउआ लोग थोड़ा डिस्कस करम भैया और अपना भोजपुरी के बचाए। जय हिंद।